हमके छोड़ के चल गए पटना आ घर में घटत घटना बा। हमके छोड़ के चल गए पटना आ घर में घटत घटना बा। आ कुछ ऊंच नीच होई तो हमसे जन कहिया, काहे कि देवरा ढोरी चटना बा। यूट्यूब वीडियो खाली शूट करता पुरहत खाली पटना बा। यूट्यूब वीडियो खाली शूट करता पुरहत खाली पटना बा। घरे आ जाए सैया, काहे कि देवरा ढोरी चटना बा। तू तो छोड़ के चल गए पटना, रोजे घटत घटना बा। तू तो छोड़ के चल गए पटना, रोजे घटत घटना बा। आ का बताई देवरा के, ई तो ढोरी चटना बा।